नमस्ते प्रणाम। हम भोजपुरी गायक संजीत सिंह भगवान आप सब तमाम भोजपुरी श्रोता समाज के प्रणाम करता और यूएफ कंपनी की जे भी सुना था सबके प्रणाम बा, स्वागत बा। आप सब इस चैनल के सब्सक्राइब करी और ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। एगो भाव लागल शारदा भवानी राख सभा बीच पानी और की दोनों हाथ जोड़ी पड़ी पैया हो मैया बुधिया हीन बनी दुखिया में दीन बहनी तना पढ़ली तनिको पढ़ैया मैया। भक्त कहता माई कि माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा ओही डोलिया के बघवा कहार की दुनिया में शोर भइल बा ओही डोलिया के बघवा कहार की दुनिया में शोर भइल बा माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा और देखियो हीरे डोलिया के बघवा कहारवा ओकर जगत से भइल उजियारवा भइल उजियारवा चाल रुनु की झुनुक के चलेला बघवा चाल रुनु की झुनुक के चलेला बघवा संगे संगे भैरो भैया खबर की दुनिया में शोर भइल बा माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। अंत भाव देखी अचरज में पड़ल बाण देखी सब देवता कौन भक्त माई के पेठवलस नेवता पेठवलस नेवता सजी धजी के चलली माई बेटा घरवा सजी धज के चलली माई बेटा घरवा ओही डोलिया के बघवा कहार की दुनिया में शोर भइल बा माई डोली चढ़ी चलली सेवक घरवा। सबके प्रणाम। लव यू। हर हर महादेव।